बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम सिंध जे मुक़दमो सां गॾु मां आहियां हमीद भुट्टो। सदन वारी तहज़ीब रखंदड़ हिन धरती जो अॼु मुक़दमो आहे सियासत जे हवाले सां ऐं सिंध जे अंदरि जेको कुझु वहे वापरे पियो ऐं माण्हू जंहिं तरीक़े सां भोॻे पियो। हुक्मरान हिकिड़ा अचनि था, हिकिड़ा वञनि था, सियासी जमायतूं हिकिड़ियूं ठहनि थियूं, हिकिड़ियूं रहनि थियूं ऐं इतिहाद जुड़नि था ऐं रहनि था। अॼु जेको असांजो मुक़दमो आहे उन में जेको महिमान आहे उहो कंहिं बि तारीफ़ जो मोहताज कोन्हे। हिन वक़्तु पाकिस्तान मुस्लिम लीग जेको नओं इतिहाद ठहियो आहे गॾियल मुस्लिम लीग उन में आहे ऐं साॻिए वक़्तु पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल उन जी जेकी ऑर्गेनाइज़िंग कमेटी आहे उन जो चेयरमैन बि आहे, वॾे वज़ीर जो सलाहकार बि आहे ऐं दर्जो आहे मिनिस्टर जो। अॻ में खोड़ सारनि खातनि जो वज़ीर सिंध हुकूमत में रही चुको आहे ऐं साॻिए वक़्तु बैरोक़ैद तौरु संदसि जी सुञाणप बि आहे। मुख़्तलिफ़ खातनि जो अहम कामोरे तौरु हुन पाण मल्हायो ऐं साॻिए वक़्तु 1990 खां अॻु जाम सादिक जी हुकूमत हुजे ऐं सैयद मुज़फ़र शाह जी हुकूमत हुजे, उन जी वॾी वज़ारत दौरान उन्हनि जो ख़ासि पॉलिटिकल सेक्रेटरी पिणु रही चुको। यकीनन तव्हां सम्झी चुका हूंदव त अॼु असां महिमान इम्तियाज़ अहमद शेख साहब आहे। शेख साहब तव्हांजी महिरबानी जो अॼु असांजे प्रोग्राम लाइ वक़्तु कढियो। तव्हांजी महिरबानी। तव्हां पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शन लीग में हिन वक़्तु अहम उहिदे ते आहियो, उन जा मरकज़ी अॻुवान आहियो, उन खां अॻु अव्हां क्यू लीग में रहिया, उन खां अॻु में अव्हां पंहिंजो इतिहाद SDA ठाहियो। हिन वक़्तु SDA जो वॾो हिकिड़ो इतिहाद सिंध में ठहियो, उन जा अव्हां सरबराह इतिहाद खे अॻियां हली अव्हां क्यू लीग में मर्ज कयो। अॼु वरी साॻियो ई अव्हां जॾहिं फंक्शन लीग में मौजूदु आहियो त वरी क्यू लीग सां मुख़्तलिफ़ ॿियनि जमायतुनि सां मर्ज थी वियो। अव्हां इहा मर्ज वारी सियासत कयो पिया। सभ खां पहिरियों त मुक़दमो इहो आहे त वरी साॻी पार्टियुनि सां कीअं वरी गॾिजी विया? ॾिसो, उन वक़्तु असांजी मुखालफ़त जेका SDA जेका हुई उहा हिकिड़े अल्टरनेट तौर ते सिंध में उभरी ऐं उन खां पोइ जेकी बि उनजा असांजा मेंबर हुया, ऑर्गेनाइज़िंग कमेटियूं हुयूं या वर्किंग काउंसिल्स असांजूं हुयूं, उन्हनि मुतफ़िक़ा तौर ते फ़ैसिलो कयो त हिकिड़े नेशनल इंट्रस्ट खे अचीव करण लाइ, उनखे हासिलु करण लाइ ऐं हिकिड़े नेशनल प्लेटफॉर्म ते हलिजे। उन हवाले सां उहो सभिनी दोस्तनि गॾिजी फ़ैसिलो कयो। उन खां पोइ असां उहा SDA मर्ज कईसीं गॾियल मुस्लिम लीग में। उहा मुस्लिम लीग में हलियासीं काफ़ी अरसो, पोइ उते इख़्तिलाफ़ात थी पिया अरबाब ग़ुलाम रहीम सां ऐं उन जा इख़्तिलाफ़ात असां एतिरा शदीद आहे, उहो ज़ातियात ते एतिरो लही आयो त उन सां वधीक गॾु कमु करणु जेको उहो मुनासिबु न हो ऐं मतिलबु मुमकिन न हो। त इन हवाले सां पोइ मां फ़ैसिलो कयो पंहिंजे दोस्तनि सां गॾिजी। पोइ वरी मां पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल में जॉइन कयो पीर साहब जी क़यादत में। उहे बि असांजो पीर साहब सां नियाज़मंदी जो रस्तो सालनि खां वठी ऐं मुस्लिम लीगूं बि गॾु हुयूं, इतिहाद जी हुकूमत बि हुई ऐं मोरलेस पार्टियुनि जा प्रोग्राम, पार्टियुनि जा जेका मूवमेंट्स हुयूं उहे सभु तक़रीबन मुस्लिम लीगनि जूं 19-20 सभु साॻियूं आहिनि। इन करे का तकलीफ़ या को ज़हनी का अहिड़ी ॻाल्हि न थी जो मां चवां त मां बिल्कुलु ई ऐं SDA मां मेंबर थी करे वियासीं होॾे। को असां ईअं पार्टियूं न बदिलायूं या चऊं त बाबा असां हिकिड़ी टिकट खां खटी असां अलायंस कयासीं, पोइ मर्जर कयासीं, पर पंहिंजी सीट सां गॾु वियासीं। मतिलबु पंहिंजे असेंबल ते इलेक्शन खटी पोइ मुस्लिम लीग में वियासीं ऐं मुस्लिम लीग खां पोइ उहा मुस्लिम लीग हली, पर उहा मुस्लिम लीग वरी पोइ 10-11 सालनि खां पोइ उहो हुन में तोड़ अची वियो। सिंध मां काफ़ी दोस्तनि मां अलॻि थी विया, मां त अलॻि अची वियुसि फंक्शनल लीग में। त ईअं मतिलबु हुननि जो हिकिड़ो सिलसिलो रहियो। पर वरी हिकिड़ो नओं मूव हली आहे छो जो मुस्लिम लीगूं आहिनि त सभु हिकिड़ी पार्टी, उन मां धार धड़ा थियल आहिनि। पोइ शायदि हुन में नज़रियाती इख़्तिलाफ़ात त कोन्हनि के, ज़ाती इख़्तिलाफ़ात आहिनि या कुझु अहिड़ा मजबूरियूं आहिनि जंहिंजे तहत माण्हू पंहिंजो अलॻि ग्रुप्स ठाहिनि था। वरी कॾहिं सोच अचे थी माण्हुनि में त इहे वापसि हिनखे मिलाइणु मुस्लिम लीग जो अक्सर नज़रियो हिकिड़ो ई आहे त इक़्तिदार में रहणो आहे, त इहो छा सबबु आहे त हिकिड़ो ई नज़रियो आहे त इक़्तिदार में रहणो आहे, बाक़ी ॿिया नज़रिया न हूंदा? इहो हर पार्टी जो नज़रियो इहो ई आहे, हर सियासी पार्टी जो नज़रियो इहो ई आहे त इक़्तिदार जी बेसिक उनखे उनजो जुस्तजू हूंदी आहे त जेको बि पार्टी जो प्रोग्राम, जेको माण्हुनि सां वाइदा, जेका मसइला हल करण जो स्कीम, उहा गवर्नमेंट में रही थी सघे थी। ऐं हर पॉलिटिकल पार्टी जी इहा ख़्वाहिश हूंदी आहे त उहो इक़्तिदार में अचे, त इहा का बुरी ॻाल्हि न आहे। लेकिन मतिलबु ईअं बि न आहे, अपोज़िशन में बि रहनि था, पर काफ़ी अर्सो अपोज़िशन में बि रहिया। तव्हांजा चौधरी भाइरनि सां सुठा तालुकात बि रहिया, पर जॾहिं अरबाब सां अव्हांजा इख़्तिलाफ़ थिया, अरबाब इलाही सारियूं अव्हांजे ख़िलाफ़ु इंतिकामी कार्रवाई कयूं, खोड़ सारा अव्हांजे ख़िलाफ़ु मुक़दमा केस इलाही तंग कयो, प्रेशर विधो। उन वक़्तु तव्हां सिंध जा सेक्रेटरी जनरल बि हुआ, उन साॻी पार्टी जा, इक़्तिदारी पार्टी जा।
पर उहे साॻा ई चौधरी भाइर अॼु वरी उन जी साॻी फंक्शनरी सां इताद करे गॾिया आहिनि त इन अमल खे अव्हां कीअं पिया ॾिसो मोहबत रहंदी आहे नफ़रत रहंदी उहा साॻी न चौधरी साहिबनि सां मुंहिंजो ॾाढो सुठो रस्तो आहे अॻे बि हो अॼु बि हो ऐं हुननि मुंहिंजी उन वक़्तु बि मदद करण जी कोशिशि कई हुई मदद बि कई उहो जनरल मुशर्रफ जे करे छो जनरल मुशर्रफ खे उहो कन्विंस करे वियो हुयो ऐं चीफ मिनिस्टर हुयो इन करे हुनजी वधीक से हुई पर पोइ असां चौधरी साहिबनि असांजो मुकमल साथ ॾिनो उन वक़्तु बि ऐं गो के हुनखे वधीक करणु खपंदो हो पर बहरहाल परवेज़ मुशर्रफ प्रेसिडेंट हुयो ऐं हुननि पंहिंजी कोशिशि कई पोइ मां जॾहिं पार्टी छॾी त मां हुननि खे मोकिलायोसि त तव्हां मुंहिंजी मदद न करे सघियो हुननि पाण बि इहा ॻाल्हि मञी वॾे चौधरी साहिबु शुजात साहिबु त असां तुंहिंजी मदद न करे सघिया आहियूं ऐं असांखे को हक़ु न आहे तोखे पार्टी में रोकण जो पर उहो हाणे हिकिड़ो माज़ी जो किसो आहे ऐं ज़ाती असांजा इख़्तिलाफ़ हुया पार्टियूं ऐं पॉलिटिकल मक़सदनि लाइ शयूं अॻिते वधंदियूं आहिनि उन सां ज़ाती इख़्तिलाफ़ ऐं जेको हुन सां ज़्यादती कई उहा पंहिंजी जाइ ते बाबरी हाणे जेके गॾियल मुस्लिम लीग में शामिलु थिए त हुनखे क़बूल कंदा ॾिसो क़बूल त हाणे पार्टी कंदी मां मुंहिंजो त ज़ाती तौर ते मुंहिंजो वस हले त मां त क़बूल न कयां हुनखे पोइ मां सोचींदुसि त मां छा कयां और पंहिंजो अलॻि फ़ैसिलो हुन वक़्तु कंदा शायदि असांजो फ़ैसिला जेके आहिनि उहे पीर साहिब पघार सां गॾु आहिनि उहो असांजी पार्टी जो वॾो बि आहे ऐं असां हुनखे उहो ई पंहिंजो वॾो सम्झंदा आहियूं पोइ उन्हनि सां सलाह कबी परवेज़ मुशर्रफ आल पाकिस्तान मुस्लिम लीग जमायत ठाहे वरिती आहे अवां बि गॾिजी पीर साहिब पघार जी निगरानी हेठि आल पाकिस्तान मुस्लिम लीग जोड़ी आहे ॿ नाला ॿ अलॻि जमायतूं हिकिड़े ई नाले ते अलॻि अलॻि कमु पिया कनि इन अमल खे कीअं पिया ॾिसो न नालो असांजो जेको फंक्शनल लीग ई आहे अञा नालो तब्दील नओं नालो न रखियो आहे इहा हिकिड़ी कंफ्यूजन शुरू में थी हुई ऐं मीडिया में इहे ख़बरूं आयूं पर पोइ जॾहिं पीर साहिब खां मां वज़ाहत चयोसीं त जी वज़ाहत कयो था की माण्हुनि में पोइ पीर साहिब हिन ते एक्सप्लेनेशन जेका पब्लिक सां कई आहे मीडिया सां कई इहा ई त असांजी पंहिंजी पार्टी आहे फंक्शनल ऐं आईंदा अगरि को असां नालो तब्दील कयोसीं त चौधरी शुजात सां गॾिजी मशवरो करे पोइ असां नालो को तब्दील थियो आहे क्यू लीग पंहिंजी जाइ ते क़ाइमु आहे फंक्शन लीग क़ाइमु आहे उन ते अॻिते कमु अञा अॻिते हलणो आहे इन इताद जे सिलसिले में मर्जर ऐं जा जेको पाण में ज़म थियूं आहिनि पार्टियूं उन ॾिसो अॻिते कीअं थो कमु हले नवाज़ शरीफ़ सां मुलाक़ातुनि जी कोशिशूं पीर साहिब पघारे कयो त मिलंदुसि उन ॻाल्हि ते केसि ताईं अमल थियो आहे पीर साहिबु दावत ॾिनी आहे सभिनी खे जेके बि मुस्लिम लीगियूं आहिनि उन में मियां नवाज़ शरीफ़ साहिब बि शामिलु आहे ऐं वधीक मुलाक़ात वारी का कोशिशि अञा का अहिड़ी सीरियस कोशिशि न थी आहे जीअं हिकिड़ी तरफ़ां सियासी दावत थींदी आहे उनखे दावत ॾिनी अथऊं थी सघे अॻिते हली राब्तो बि कनि क्यू लीग जी सिंध में त का एॾी वॾी अक्सरत हिन वक़्तु कोन्हे छाकाणि खोड़ सारा वॾेरा जेके क्यू लीग में मौजूदु आहिनि उहे छॾे पंहिंजा अलॻि राजूना इताद जोड़े वेही रहिया आहिनि त पोइ सिंध में छा फ़ाइदो पहुचंदो फंक्शनल लीग खे हुन सां गॾु इताद में फंक्शनल लीग पीर साहिब जी इहा ख़्वाहिश हुई त मुस्लिम लीगूं पाण में गॾु थियनि काफ़ लीग हिकिड़ो वॾो धड़ो आहे सिंध में हुनजो मतिलबु पोज़ीशन एॾी वॾी न बि हुजे पर पंजाब में सुठी पोज़ीशन अथनि 50-55 MNAs अथनि 80-90 जे क़रीब MPAs अथनि ऐं हिकिड़ी सुठी पार्टी आहे पाकिस्तान जी वॾी मेजर पार्टियुनि मां हिन वक़्तु 2 या 3 नंबर ते हुनजा MNAs आहिनि पाकिस्तान जी पार्लियामेंट में त उनखे मतिलबु तव्हां रूल आउट नथा करे सघो पिया ऐं मर्जर आहे त पोइ त पीर साहिब त शेख रशीद सां बि मिलियो आहे त इन करे उन्हनि सां मुस्लिम लीगनि जे जेसिताईं ख़्यालु आहे त मुस्लिम लीगूं पाण में मिलनि इहा हिकिड़ी थ्योरी आहे उनमें सीटूं या पार्टियुनि जी वॾी पोज़ीशन नंढी पोज़ीशन वारी ॻाल्हि न आहे छा उहा सम्झो था त मुस्लिम लीग पाण में मिली सिंध में या मुल्क में जेको इतिहाद आहे ईंदड़ वक़्त में को हुकूमत पंहिंजो नओं सेटअप ठाहे सघंदा ॾिसो हीअ हुकूमत जे ख़िलाफ़ु को सेटअप कोन्हे को इहो पीर साहिब हिन जी बार बार हिन ज़ोर ॾिनो आहे वज़ाहत कई अथई पंहिंजी बयाननि जी हीअ मुस्लिम लीगनि खे गॾु करणु आहे ऐं फ्यूचर जे लाइ सोचणो आहे हिन वक़्तु असां हुकूमत में वेठा आहियूं असां हुकूमत जी सपोर्ट में आहियूं पीर साहिब जेको आहे जा MNAs जेके आहिनि उहे वफ़ाक़ी वज़ीर आहिनि हिते बि असांजा 3 सूबाई वज़ीर आहिनि असांजा एडवाइज़र्स आहिनि त उहो असां को गवर्नमेंट जे ख़िलाफ़ु इतिहाद न जोड़ियो आहे पर ईअं बि त थी सघे थो त इहो इतिहाद गवर्नमेंट जे फ़ाइदे में हली वञे इन ॻाल्हि खे तव्हां रूल आउट छो था कयो पिया कुझु धरनि जो इहो बि चवणो आहे त परवेज़ मुशर्रफ अॻिते हली इन जेको मर्ज़ी थींदड़ पार्टियुनि इतिहाद आहे उन में गॾु हूंदो उनजी मर्ज़ीअ सां उनजी प्लानिंग सां सॼो कुझु इहो गॾियल थिए पियो अवां परवेज़ मुशर्रफ जी हुकूमत में मिनिस्टर बि रही चुका आहियो उनजे वेझा बि रही चुका आहियो इन सॼी ॻाल्हियुनि खे ॾिसो सुभाणे छा थो थिए इहा ख़बर न आहे लेकिन हिन वक़्तु मां तव्हांखे यकीन ॾियां त इन पूरे सेटअप इन शयुनि में इहा काई बि थ्योरी कोन्हे का त परवेज़ मुशर्रफ जो हथु आहे कोई गॾु करण में बिल्कुलु बि न परवेज़ मुशर्रफ साहिबु पंहिंजी अलॻि पार्टी ठाही आहे ऐं उहा जॾहिं मैदान ते अचे ऐं सिर्फ़ु इख़बारी हद ताईं पार्टी ठही आहे
पाकिस्तान में हुनजो वजूद अञा कोन्हे, लंडन में या थिया त हुनजा कंहिंजा माण्हू शामिल न आहिनि थिया जेके हुन सां गॾु हुआ गॾु हुआ, उहे घणेई माण्हू न आहिनि शामिल थिया, पर पोइ उहा वक़्तु अचण वारो वक़्तु ॿुधाईंदो त हुनजी पार्टी जी छा पोज़ीशन आहे ऐं असांजो सुभाणे छा थो थिए मां नथो चई सघां, लेकिन असांजो अॼु ताईं त हुन सां को बि अहिड़ो न आहे ऐं नालो बि जेको आहे हुन रखियो त पीर साहिबु हुनजी वज़ाहत कई त असां नालो बि रखियो आहे। ऐं असां खोड़ सारियूं ॻाल्हियूं जारी रहंदियूं, पर वक़्तु आहे नंढड़ी ब्रेक जो। नाज़रीन, अॼु असां महिमान आहे इम्तियाज़ अहमद शेख साहिबु, पाण वॾे वज़ीर जो सलाहकार आहे, सूबाई वज़ीर जो दर्जो पिणु मिलियल आहे ऐं सिंध हुकूमत में खोड़ भेरा मुख़्तलिफ़ खातनि जो वज़ीर पिणु रही चुको आहे। साण सां खोड़ ॻाल्हियूं कबियूं, पर नंढड़ी ब्रेक खां पोइ।